माई रे दिल कई जौना बेटा के जाना आज उहे बेटा बा मऊगी के बतिया में आई के रे ले जा है वृद्धाश्रम। बेटा खातिर केतना चौकट काटो है मंदिर के दान करे जोगिया पुजारी पीर फकीर के बेटा खातिर केतना चौकट काटो है मंदिर के दान करे जोगिया पुजारी पीर फकीर के फाटल